रसूलुल्लाह अलैहिस्सलातु वस्सलाम बतौर पेशन गोई अख अजीबो गरीब कत फरमोमुच। एक दव अख सहाबी अर्ज कुरुन या रसूल अल्लाह मतस्सा कयामत कर हजी। रसूलुल्लाह अलैहिस्सलातु वस्सलाम कर अमिस साहबिस ब्रोह कन के बुनियादी कथ पद दिथक उसूली जवाब इज़ा वुसिदल अम्रु इला गैरि अहलिही फंतजिर साआ। येलि सु दौर वाति यथ दौरस में जिम्मेदारी गैर जिम्मेदारन पशरावन जंजो कयामत वोच। आज सनिस मजहबी माशरस अंदर बड़ अख अलमिया नजर यवन। इलाकन मज बस्तियन मज नए कॉलोनी बनन या पुरानी कॉलोनी मौजूद। मस्जिद तामीर गसन लछन तो करोड़न हुंद सरमाय तथ लगन। मकसद क्या अत मस्जिद मज करो बंदगी हजरत अल्लाह रब्बुल इज्जतन। तामीरात बड़ आलिशान, मिंबर महराब बड़ आलिशान, इंतजामात बड़ आलिशान। इस करो गुसल खानन हज कथ लछ बद पोंस खर्च यवन। इस करो अंदर गर्मी तो सर्दी हुंद इंतजाम कथ लछ बद पोंस खर्च यवन। इस करो फर्शो बिछानन हज कथ मैटिंग लछ बद पोंस खर्च यवन। आत मस्जिद पाकस इंजीनियर क्युथ गछ आसुन सु नक्श दिनस खबर कोता पोंस रटन। छान तो वस्त लगन तिम खबर कोता पोंस रटन। सोरी जायज गलत की मगर यीचा यह तगदो यह मेहनत गसन यह कम खतर बंदगी करन अल्लाह रब्बुल इज्जतन। और यह बंदगी बशक्ल नमाज गसन। अत नमाज मुक्तदी ज्यादा आसन और इमाम अख नफर आसन। मुक्तदी ऐसन पतिन खबर कते दीनदार मुत्तकी परहेजगार अहलुल्लाह औलिया इबादुल्लाह इबादुर रहमान अगर बुत कन इमाम नालाई के महज ओस हुज वली आसन बावजूद तिहिज नमाज गस अदा की। बजाय इसके कि यम इंतजामात करने सो ओस ऐसे अमि मुसल्ला खतर युस अहल युस सलाहियत थवन इमामत यमिस मनसब इमामतुक एहतराम मुकम्मल आसि यमिस शोब इमामत मामलात मसाइल मुकम्मल मालूम आसन। ये इबादत बंदगी तमाम इबादातन सरदार, नमाज तमाम इबादातन हो सरदार। यस ये इबादत दुरुस्त गई तमाम इबादत हेकन दुरुस्त आसित। अगर अत इबादतस मज कमी कोताही ओस बाकियन मामलातन मज ऐसे इंसान बिल उमूम गलत और खतास पे। लेकिन यह हिश इबादत तमाम इंतजामात करने बावजूद यम खतर मस्जिद बनन जमाअत नमाज अमुक इमाम छुन अहल आसन की। वुचन इलाकन मज बस्तियन मज बस्ती अंदर अगर कह जागीरदार सरमायेदार नामदार काराकुली वोल अमिस इज्जतुक मामला गसन कि मे किस बनायन न इमाम। नतीज लुको रवादारी यह थमुच कि अमिस लिहाज अमिस वथन बिहुन अगर न ये इमाम बनो अमिस त्राय रिश्त। दोस्तों तुन अत शाय अलायाजुबिल्ला सह शख्स खाड़न यम शख्सन मजहब पन्ने जरूरतों खतर इस्तेमाल कोरमुत। तुम जानिशीन अथन सह थवन युस वाक़ियतन जानिशीन हजरत मोहम्मद रसूलुल्लाह अलैहिस्सलातु। यह इज्तिमाई जिम्मेदारी सो इंसान अत शाय खड़न युस न अमि मनसबुक हकदार कह। आखिर कुल जवाब दिमो पगह हजरत रसूलुल्लाह अलैहिस्सलातु वस्सलाम। और बेश आए दिन शिकायत तवन बहुत अम मूजूब तुहस खिदमत मज अर्ज कर तुम अवाम ब्रो कुन पगह यो कि उम्मत इज्तिमायत फुटरो कमो सो फुटरो इमो लुको यमो ना अहल ब्रो कुन खड़ पत किन कि मुक्तदी पांचन नमाजन मस्जिदन यवन यम मूजूब सन इज्तिमाई इबादत बच। पत किन सालिहीन मौजूद यमन दिलस में शौक मस्जिद बेहतरीन नाव मस्जिद थोद नाव मस्जिद नाव मस्जिद मुस्तफ़ा मस्जिद नाव मस्जिद अबू बकर मस्जिद नाव मस्जिद शेखुल आलम मस्जिद नाव मस्जिद हनफिया मस्जिद शाफी रुत नाव यीत अत नाव रुत तामीरात रुत क्या इमाम अत तूता रुत यमन यह जज्बा आसान इमाम बेहतर अत साले शराइत नमाज कुरान पाक ये नमाज फरइज वाजिबात सुन्नत मुस्तहबात आदाब यमन तमाम चीजन हूँ सलाहियत लियाकत इमामस अंदर मौजूद। लेकिन ये मुक्तदी अमि जज्ब यवन अमिस खोरो तल मेच तेल चल नीरित ये अत मुसल्ला रसूलस पे वुचन वक्त किस ना अहल इंसानस यम सुन ज़ाहिरी वज़ाकत शरीयतस खिलाफ यम सुन लिबास शरीयतस खिलाफ यम सुन कुरान पढ़ुन
بالکل تہ انسان یقین کران یہ قرآن کریم پڑھان کہ یہ بدل کھانا کتاب پڑھان اور ام سن تسبیحات ام سن تحلیلات یہند رکوع یہند سجود یم سراسر تو 100% مخالف تعلیمات محمد رسول اللہ علیہ الصلوۃ والسلام لہذا اتن مجرم یہ قوم یس نتن ائمن ہند تبدیلی خاطر کانٛہہ عملی اقدام کر عزت سان یہ شخص شبہ نبرمین معاملاتن اندر امام یہ اس کالس پہ تھو لیکن یم سات عبادت معاملات اتن شبہ سوئی نفر اس یہ عبادت صحیح طریقس اندر ہیکن پڑھت تو پڑھنیت یمس اندر اہلیت یمس اندر صلاحیت سہ چاہے پتہ بستی ہند معاشرک کمزور طبقہ ٲسِن یا بڑ گھرانک نفر ٲسِن اچھن تر مز ہندس قومیتس کہندس حزبس نظبس کہین تہ بحث کریں بس شریعتس من ان اکرمکم عند اللہ اتقاکم اور یہ فرمو رسول اللہ علیہ الصلوۃ والسلام اکہ پھر پنن صحابہ کرامن کہ تہ مز پڑھنائے نماز سہ شخص یس تہ مز تعلیم دین آسہ یس تر مز علم دین علم قرآن علم سنت اور علم مسائل نماز آسہ مکمل زانن یمنی لکن بنائیو تہ امام یمی بنہوک پنن پیشوا لیکن اکثر شکایت چون ییٚلہِ یتھن شاین مقتدی اعتراض کران تمن قسم قسمک تان یوان دن ژٕ نسا یی پگہ پہ مسجد پاکس مز کی ژٕ نسا روزِ سانہ کمیٹی ہند ممبر کی ژےٚ نسا یتھ بستی تو یتھ مسجد سۭتۍ کانٛہہ تعلق کی دوستو یہ مسجد بیت اللہ یہ لکن ہز ملکیت تو پراپرٹی کی تہ چھو مسجد کہین تہ احسان کورمت تہ چھو تت پہ خرچومت اگر تہ رب سٕنٛدِ رضا خاطر چھو خرچومت پھر منہ پہ تالا چڑھانا سیکھے اگر تہ یہ دنیا داری خاطر چھو اور دنیا دارن پز مذہبی معاملات میں مداخلت کرنے کی اور فرما پیغمبر علیہ الصلوۃ والسلام اذا وسد الامر الى غیر اہلی فانتظر الساعہ یل نالائق یین یم قوم کے رہبر بناون یمس ذمہ داری تم سی ذمہ داری پشراون قیامت گژھِ برپا مسجد مز گژھِ افراتفری جنگک ماحول بنہ بستی ہز وحدت پھٹ مسجد ہز اجتماعیت پھٹ امت اجتماعیت پھٹ یہ غلطی سہ کران یم نا اہلن یمن ممبر و محرابن پہ جائے دِوان